जय धर्मेस। जय धर्मेस। मैं चितरंजन उराँव। इन्ना नम्है सरना नू एकासे आलर गे दव मना लगी रई और जो अतरा इतरा जो बहुत सारे दुख तकलीफ या परेशानी जो मना लगी आद एकासे दव मना लगी रई, इदिन आ कत्थन ईद खुद अपने बयस तेंगो। तो पहले निंग्है नामे तेंगय, अदिक बाद पद्दा गुट्ठिन तेंगय। तो नामे है जोर से भाई, जोर से। स्कूल नू दूसरा लिखरआ लगी ख़ने। हाँ, एन्देर नामे अक्कु निंग्है? एंग्है पद्दा तरता नामे जोर से भाई, जोर से। जमुनी उराँव। आर की कत्था मेंदरा लगी मले। हाँ, बा, अक्कुन जोर से बा। जमुनी उराँव। एका पद्दा हिको? पद्दा पोड़ाटली। निंगा एन्देर दुख तकलीफ मंजकी रहचा? तेंगा। जय धरम। जय धरम। हाँ, तो इदी गही पद्दा हिको पोड़ाटोली, पद्दा पर्री रघुनाथपुर। तो ईद रहचा, 3 महीना ती गुम रहचा, एंग्है दे होन ओन्द्रर 8 दिन नू अदिक बुली बचन खुला मंजा, और अक्कुन बेस मंजा केरा, और अक्कुन काम धंधा हुरमी नना लगी रई। बहुत तकलीफ नू, बहुत दुख नू, परेशानी नू रहचा। इन्ना चाला आयो गही आशीर्वाद और धर्मेस गही आशीर्वाद, धरती गही आशीर्वाद और बंगा आयो गही आशीर्वाद गही नाम ननर की, सेवा ननर की, पूजा ननर की आद बेस नंजा, और उल्ला माख़ा आद मेहनत नंजा तो ठीक मंजा। से ले होरमा कुँड़ुख़ारिन बआ चाहदन कि होरमार विश्वास नना, उल्ला माख़ा सेवा नना कि होरमार गे चाला आयो और धर्मेस होरमार गे एड़पा एड़पा नू सुख चिओस। इन्दम बअर की जय धर्मेस। सही बात रई, होरमा कुँड़ुख़र इन्ना विश्वास नना ची चाला नू और चाला नू बरा नम्है हुरमी दुख तकलीफ गेच्छा मनो कालो। दागे तो ओन्टा भजन के द्वारा इद्दन। दाम आयो गोहरारदम, हम हर उल्लर माख़ा आइदना। जय।